जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, सारिका सीसी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। त कइसे हो आप मन? सब स्वस्थ हो, मस्त हो ना? आशा करत हों आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। अउ हमन कहीं जात हन तो ब्लॉग वीडियो में कंटिन्यू बने रहू संगवारी हो, पता चलही आप मन ला हमन कहाँ जात हन। अउ आज हरे मातृ पितृ दिवस, तो आप जम्मो झन ला मातृ पितृ दिवस के गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो। बहुत खुश नसीब हेवे ओमन हा जेकर मन पास मम्मी पापा हे, माँ बाप हे। तो आप सब कोई अपन मम्मी पापा के बहुत सारा ख्याल रखो। अउ जितना झन भी मम्मी पापा मन भी देखत होही, ओमन ला मोर प्रणाम हे, मातृ पितृ दिवस के गाड़ा गाड़ा बधाई हो। ज्यादा धूल उड़त रहिस हे संगवारी हो, एकर वजह से स्कार्फ लगा ले हों। तो यहाँ एकदम ऐसे आवाज देख सकते हो। पर्सनली मैं बहुत कम लगाती हूँ स्कार्फ, एकदम दम घुटे सा लगता है, लेकिन लगा लेना चाहिए सेफ्टी। तो संगवारी हो, लोकेशन देख के समझ गए हो मैं कहाँ आ गए हूँ। मैं आ हूँ राजिम मेला घूमे बर। जय कुलेश्वर देव। तो हमन सबसे पहले मंदिर जाबो। सबसे पहले कुलेश्वर महादेव। तो व्लॉग वीडियो में कंटिन्यू बने रहू संगवारी हो। उतना ज़्यादा भीड़ नहीं है, मैं हमेशा ना दो बार आऊँ तो महाशिवरात्रि के दिन आऊँ तो वो दिन इतना भीड़ रहथे कि पैर रखे बर जगह नहीं रहा है, लेकिन आज कंफर्टेबल लगही, भीड़ नहीं है उतना ज़्यादा। रात को होही तो नहीं पता भाई। तो चलो चलथन फिर। अउ बाइक ला अभी शायद अंदर तक ले जा सकथे, लेकिन लाइट नहीं जले हे ना, थोड़ा थोड़ा जल गए हे, लेकिन रात होही तो अउ ज़्यादा अच्छा लगही। कका। हाँ यार। तो संगवारी हो, मेला में आते ही देखो एक झन संगवारी मिल गए, यहू दीदी ब्लॉग बनाथे। जय जोहार। का नाम है आपके चैनल के? प्रीति ब्लॉग्स। ता दीदी के चैनल ला जरूर सब्सक्राइब करू संगवारी हो, सब कोई मया दुलार दू। बढ़िया लगा आपसे मिलके। आपसे भी मिलके। तो हमन अभी मंदिर जात हन। पुन्नी मेला, टोटल भरपेट भोजन 30 रुपये में। छत्तीसगढ़ में सबसे बड़े लक्ष्मण झूला यही है। हाँ, बहुत ज़्यादा लंबाई है ना एकर। बहुत सारा बनत ना अभी तो। हाँ, बहुत सारे चार ठो बन गए हैं, लेकिन सबसे ज़्यादा लंबाई एकर है। सूर्य नारायण। तो संगवारी हो, हमन अभी जाबो मंदिर, लेकिन देख सकथो आप मन कितना भीड़ हेवे, लाइन लगे हे, अउ हमन अभी शायद लाइन लगे ल पड़ही, शायद नहीं, मतलब लाइन लगे ल पड़हीचे। तो संगवारी हो, यहाँ पे मैं लाइन में लगे हूँ कुलेश्वर महादेव के दर्शन करे बर, अउ फाइनली अभी मैं अंदर जाने वाला हूँ संगवारी हो। तो श्री शिवाय नमस्तुभ्यम, चलो दर्शन करथन। तो संगवारी हो, हमन ला अभी दर्शन हो गया, दर्शन करके आ गए ना, हमन वो इंतजार करत रहिस, काबर कि लड़का मन से ज़्यादा भीड़ नहीं रहिस, लेकिन लेडीज मन से बहुत भीड़ रहिस हे। लेकिन फाइनली दर्शन हो गया हमन ला महादेव के। झूला में लाइट भी लगी। ओ देव, ओ वाला में लाइट भी लगे, कितना सुंदर दिखत हे वो देव। ऊपर में चढ़े हन त पूरा नजारा। तो संगवारी हो, यहाँ पे मैं ऊपर से ना नीचे के नजारा देख के मोला डोंगरगढ़ के याद आ गे रिहिसे, नवरात्रि के जो रथे ना वही वाला। अउ वहाँ पास ना शिव अउ पार्वती के विवाह के झांकी बने रहिसे, मस्त लगत रहिसे, गाना वाना चलत। तो रात को कुछ नजारा ऐसे हे संगवारी हो, देख सकते हो कितना सुंदर दिखे, पूरा लाइटिंग लगे हे ता। तो संगवारी हो, हमन ला थोड़ा भूख लगत हे, यहाँ बस हमन गुपचुप खाए बर बैठे हन। ओकर बाद थोड़ा से घूमबो, काबर कि बहुत भूख लगत सच में, है ना। तो संगवारी, चलो खाए के बाद मिलते हैं। तो संगवारी हो, पेट पूजा करे के बाद हमर मन के अंदर एनर्जी अइसे, अउ अभी हमन मेला घूमे बर फिर से चल पड़े हन। तो ए साइड पूरा पर्स वर्स, बैग वैग रखाए रहिसे संगवारी हो, देख सकथो आप मन हा। अउ ए साइड लाइट लगे हे तो कितना सुंदर दिखत हे लक्ष्मण झूला हा, देख सकथो आप मन हा। अच्छा दिख रहा है बैग। पुन्नी मेला के बैग। 250। ये भी 250 होएगा। 250। ए साइड लइका मन के पूरा खिलौना उलौना लगे हुए संगवारी हो, और ओ साइड घर के डेकोरेशन सजाए के सामान भी बहुत सारा आए हुए हे, देख सकथो। झूमर वगैरह बहुत अच्छा दिखत रहिसे। वैलेंटाइन डे एक ठो दे दो थोड़ा देर के लिए। तो संगवारी हो, हमन थोड़ा से आगे बढ़ेन, लेडीज मन के फेवरेट काउंटर मिल गे, मतलब फैंसी सामान के। और यहाँ पास मंगलसूत्र बहुत खूबसूरत खूबसूरत रहिसे, देख सकथो आप मन हा। लेकिन मैं नहीं खरीदे हूँ, काबर कि अभी मोर पास है फिलहाल, ऐसे करके नहीं खरीदे हूँ मैं हा। मोर पति एला खरीद ले, वोला खरीद ले करके बोलत रहिसे। तो संगवारी हो, यहाँ पास बहुत खूबसूरत खूबसूरत गुल्लक रखाय रहिसे। जितना भी आप मन देखत हो, वो गुल्लक हरे, और आप मन एला घर में सजाए बर भी रख सकथो, इतना खूबसूरत लगत रहिसे। तो बस मैं यहाँ से कुछ खरीदे हूँ, मतलब मोला बहुत ज़्यादा अच्छा लगिस हे। एकर मन के पेंटिंग जो रहिस ना, वो बहुत स्ट्रॉन्ग रहिस हे, हाथ में छुए से नहीं निकलत रहिस हे, तो मैं खरीद ले हूँ यहाँ से। अउ संगवारी हो, हमन थोड़ा से आगे आए हन, त यहाँ पे राजीव लोचन भगवान के अउ त्रिवेणी संगम के पूजा चलत रहिस हे, तो बहुत अच्छा लगिस हे। हमन थोड़ा से रुके रहेन यहाँ पे। पुनः हस्ते अक्षत पुष्पाणि गृहीत्वा श्री कुलेश्वर महादेवाय। तो संगवारी हो, हमन अभी राजीव लोचन मंदिर में आहन, तो यहाँ भी दर्शन कर लेथन। तो संगवारी हो, हमन अभी मंदिर से आगे ना, ओदे प्रसाद खिचड़ी मिलत रहिस हे। ये वाला मंदिर में गए रहेन, कुलेश्वर महादेव, नहीं, कौन सा मंदिर है? राजीव लोचन। राजीव लोचन वाला मंदिर में गए रहेन, तो प्रसाद मिलिस वहाँ। फिर से मेला जाबो, है ना? टाइम पास करत करत। मेला के मजा लेत होगा। तो संगवारी, हमन थोड़ा आगे बढ़न तो हमन ला यहाँ पास कुछ प्रदर्शनी दिखिस हे, मतलब सरकार द्वारा जो भी योजना है ओकर मन के यहाँ पास झांकी बनाए गए हे छोटे से, देख सकथो आप मन, बहुत खूबसूरत लगत रहिस हे। गरियाबंद में है क्या? तो संगवारी हो, देख सकते हो यहाँ पर प्रदर्शनी। अरे, तुम्हें कैसे पता चला गरियाबंद में है चिंगरा पगार? पढ़ी। चिंगरा पगार लेगबे ना, लेगबे। मिलेट्स। फूल मन कितना सुंदर दिखत, देखना। अफ्रीका के बेटा, कौन सा नहीं? अफ्रीकन गेंदा, अफ्रीका चलनी पड़े, मतलब यही देख। मुर्गी तो अच्छी करेगा, तो मछली लोग खाना, हाँ। लेके चला लेंगे, वो लोग को चला देते रहो, दोनों एक साथ। का होथे? मुर्गी से मछली पालन। ये कितना सुंदर दिखा, देख, ये वाला। हाँ, टमाटर वाली। बैंगन, टमाटर, ड्रिप, और ये फूल, फूल गोभी बहुत सुंदर दिखत ना एकदम। देख ना, फूल गोभी कितना सुंदर दिखत। छत्तीसगढ़ के देख आभूषण हे दे पूरा। देवगुड़ी। छत्तीसगढ़ी आभूषण, हाँ। खिनवा, सूता, ऐंठी, कड़ा, ए देख खिनवा। ते काबर मोर बर लेबे क्या? जेन देखूं कहत रहे। तो ये नहीं पहिनो बाबा, मैं तो लेबे तब भी नहीं पहिनो। ऐसे खोल दे इसको, देखो। हाँ। लगा के देख तो अपने में, फोटो लेता हूँ। ये एक फोटो ले रहे हैं। लगा ना। पहुंची पहिने, अरे भाई, ऐसे कर दो। अच्छा लग रहा है यार। बाल में लगाने वाला है ना? ते भाई, तू ना सब बन जा। अच्छा जाए भाई, तेरे लिए लेना। अरे, ये हो रहा है। ऐसे नहीं बोले भाई। तो संगवारी हो, देखो मैं दे का का पहिने हूँ। अउ ए पूरा चांदी के हरे बोलत हे, है ना भैया? पूरा चांदी के, मतलब मैं पूरा चांदी के पहिने हूँ। ओरिजिनल चीज है, ओरिजिनल। अउ एकदम सुंदर दिखत हे। इसना लेबे का मोर बर? ये नहीं, ये लो। नहीं, ये वाला। पूरा अंदर में पाइपिंग सिस्टम वो लगा हुआ है ना। सब में पानी चलत ना। हमर छत्तीसगढ़ में पानी के कमी नहीं है, एकरे कारण पानी देखना, बाल्टी भराते नहीं है, लेकिन यार चलते लगातार तब बोले। देख। ए, पानी थोड़ा कमेच हो गए है। अउ संगवारी हो, अतना फोर्स चलत तब भी बाल्टी भरा नहीं पात हे, का राज हे समझ नहीं आत हे, सब तरफ ना चलत हेवे। कितना सुंदर दिखत लेकिन। तो संगवारी हो, यहाँ पास ए भैया मटका बनात रहिस हे, तो मोला बहुत इच्छा होत रहिस हे ऐसी करे के। तो ओ भैया बोलिस कि नीचे ला पकड़ो, ऊपर ला नहीं आए तब बिगड़ जही। तो लेकिन मैं यहाँ यही करके बहुत खुशी मिलिस मोला, इतना ही करे ल मिलिस तो बहुत अच्छा लगिस। 50 के तीन। अच्छा है दीपावली के लिए, लेकिन हाँ, रख दे रहा हूँ खरीद के दीपावली में। पूरा मिट्टी घर है ना? पूरा मिट्टी। हाँ, पूरा मिट्टी। मतलब भ्रष्ट मोम पद्धति से बना हुआ, वजन देख इसका। काकर से बने है? भ्रष्ट मोम पद्धति से बना हुआ गढ़वा शिल्प। कितना वजन है? 1550। वजन देख इसका भाई। बहुत सुंदर भी लगत है। एक तरफा बना। पेन रखे बर, बहुत सारी चीज रख सकते हैं इसमें। कितना करे? 60 रुपये। पूरा लकड़ी के कान के हरे संगवारी हो, देख सकते हो कितना खूबसूरत दिखत है। चल भी बहुत टाइम हो गया, 10 बज जाएगा। लाई लूहूँ, रसगुल्ला लूहूँ, का का लूहूँ बोलत हे संगवारी हो यहाँ। अच्छा, अच्छा। बहुत शर्मावत हे। वीडियो बनाना स्टार्ट करो तो शर्मावत हे। तो संगवारी हो, हमन मेला घूमत घूमत ओ साइड से ए साइड आ गेन अउ ए साइड पूरा झूला उला लगे हुए, बहुत बड़े बड़े झूला लगे रहिसे अउ बहुत मजा आइस हे मोला तो घूम के। लइका मन के भी झूला लगे हुए हे अउ बहुत सारा सामान आए रहिसे बिके बर यहाँ। तो संगवारी हो, हमन सोचेन चलो थोड़ा झूला झूल लेथन, मेला आन अउ झूला नहीं झूलबो त का मजा आही करके। तो अभी हमन जो बड़े वाला झूला रथे ना, ओमे झूले बर जाने वाला हन। तो संगवारी हो, फाइनली हमन बैठ गेन झूला में। अउ कोन कोन ला झूला से डर लगथे, जरूर कमेंट करके बताना। मोला बहुत डर लगत रहिस, काबर कि तो संगवारी हो, मोला झूला झूल के मजा भी आइस हे बहुत, लेकिन थोड़ा से डर भी लगत रहिस हे। मतलब नीचे से ऊपर जाथे ना, तो एकदम जी सांय से लगथे ना, वैसी वाला। अउ आप मन हा ऊपर से पूरा नीचे के मेला के नज़ारा देख सकते हो, कितना खूबसूरत दिखत हे अउ कितना मस्त मस्त झूला हे। वो जो ओ वाला झूला हे, ओमे हमन झूलबो सोचत रहेन, लेकिन एमे इतना ज़्यादा घूम घूम के चक्कर आ गे रिहिस कि दूसरा झूला में झूले के हमर मन पास एनर्जी नहीं रहिस हे। तो बस हमन एक ठो झूला झूले हन संगवारी हो। सांस यहाँ पास अटक के एकदम ऐसे लगा। बहुत देर तक मजा आ गया, लेकिन झूल के चक्कर आ गए थोड़ा तो एकदम। अभी वो ऊपर में। संगवारी हो, मेला में घूमत घूमत एक झन संगवारी मिलिस हे। क्या नाम है? ईश्वी साहू। नहीं का थोड़ा जी? नहीं, नहीं, बाहर से। बाहर से आए घूमे बर। कैसे लगा? अच्छा। अच्छा लगी साहब से मिलके। तो जय जोहार संगवारी हो। तो संगवारी, अभी मेला घूमत हन हमन हा, अभी झूला झूल के एकदम चक्कर आ गे मोला। थोड़ा शॉपिंग। तो एक झन संगवारी मिले हे संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। दीदी के चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो। Thank you. Bittu इधर देख। हाय। तो संगवारी हो, मेला के ए साइड भी बहुत अच्छा अच्छा इयरिंग्स, कान के झुमका, बहुत सारा रहिस हे वैरायटी। और बच्चा मन के भी हेयर बेल्ट टंगा हे ऊपर में। अउ संगवारी हो, लेकिन हमन बस यहाँ चश्मा लेहन, काबर कि चश्मा बहुत अच्छा लगत रहिस हे, तो एदे लगा के देखत रहेन, हमन दोनों कोई मस्ती करत रहे हन। अउ संगवारी हो, यहाँ पास बहुत खूबसूरत खूबसूरत चूड़ी बैंगल्स रखाए हुए हे। लाइट के वजह से इतना चमकत रहिस हे, इतना मस्त लगत रहिस हे। तो संगवारी हो, आगे में मोला ये वाला दुकान मिलिस हे, अउ मैं एक्सपीरियंस लेना चाहत रहूँ कि एमन का खिलाथे, जेकर वजह से धुआं निकलथे। तो ये भैया ना एक वेफर वाला बिस्किट छोटे से खिलाइस हे मोला। ओकर बाद हमन सांस ला ना बाहर छोड़थन तो धुआं निकलथे ठंडा के वजह से। और 20 रुपीज लिस हे, मतलब 20 रुपये लिस हे एकर ओहा। तो संगवारी हो, हमन मेला घूम के आ गए फाइनली, अभी जाबो घर। बहुत रात घर जाते ना हमन। हमन मेला से बस एला खरीदे हन। कितना बजे पहुंचबो? 10 बज के, 11 बजे पहुंचबो। काकर चश्मा ज्यादा अच्छा दिखत हे, कमेंट करके। तो संगवारी हो, आप मन देख सकथो कितना सुंदर सजे हुए हे यहाँ पे। बहुत अच्छा डेकोरेशन करे हे, लाइट डेकोरेशन। अउ हमन अभी बहुत घूम डरेन, अउ अभी आप मन ला मैं मिलथों घर में। अउ ए हरे लक्ष्मण झूला, यहाँ पास भी कितना सुंदर दिखत हे, देख सकथो आप मन। तो संगवारी हो, फाइनली घर पहुँच गयों। अभी बजत हे 11:30, एकदम ठंडी लगत हे। तो संगवारी हो, मैं हा ज़्यादा कुछ तो नहीं खरीदे हूँ, थोड़ा सा खरीदे हूँ मेला में सामान, काबर कि मोला कुछ कुछ चीज़ अउ मोर पति ला बहुत अच्छा लगिस, तो मैं खरीदे हूँ। दिखा जी, ये बहुत अच्छा लगिस हे। यहाँ भी मिल जाथे, लेकिन एकर जो कलर वाला रहे ना, वो बहुत अच्छा लगिस हे। दिया रखे के तुलसी चौरा कना, तो मोला बहुत अच्छा लगिस, तो मैं एला खरीद लेंव। और ये वाला बहुत ज़्यादा क्यूट लगिस संगवारी हो, हमला सिक्का डाले बर दे हवे, और लेकिन हमन एला ऐसी सजाए बर ले लेन, बहुत बहुत ज़्यादा अच्छा लगिस हमन ला एहा। और बहुत सारा रहिस हे डिज़ाइन, तो लेकिन ये वाला ज़्यादा अच्छा लगिस, तो हमन एला भी खरीद लेन। बहुत क्यूट हवे। दो ठो खरीदे हन एला हमन हा, एदे एक ठो पर्पल कलर के, एक ठो नीला कलर के, बहुत ज़्यादा मस्त लगत रहिस हे। बस मैं इतना ही सामान खरीदे हूँ, और बाकी सब कान वान के बहुत सारा सामान रहिस वहाँ, लेकिन मोला बस इतना ही। संगवारी हो, वाला चश्मा खरीदे हूँ, बहुत ज़्यादा अच्छा लगत रहिस चश्मा। अभी गर्मी दिन आथे त धूप वाला चश्मा, मतलब बहुत अच्छा लगत रहिस मोला एहा। धूप छाँव वाला हरे एहा, तो मोला बहुत अच्छा लगिस हे, तो मैं खरीद लेंव। और दो ठो खरीदे हन, मतलब एक ठो एदे मोर बर ए वाला, और मोर पति जी के तो अउ बहुत ज़्यादा अच्छा है, दिखात हूँ आप मन ला। एक ठो ये वाला, तो ओमन 150-150 बोलत रहिस, त हमन दो ठो खरीदेन, त हमन ला 250 रुपये में दे दिस हे। तो कैसे लगत हे संगवारी हो, बताना। मोला ये वाला चश्मा बहुत ज़्यादा अच्छा लगत रहिस, और मोर पति के तो बहुत ज़्यादा अच्छा दिखत। तो संगवारी हो, आज के वीडियो बहुत लंबा हो गए, तो आज के वीडियो यहीं तक रहिस हे। अगर मोर वीडियो आप मन ला अच्छा लगथे और अगर मोर चैनल में नया आ हो, तो मोर चैनल ला जरूर सब्सक्राइब कर दू संगवारी हो, और वीडियो ला लाइक कर दू, और अपन दोस्त मन साथ शेयर कर दू। मिलथों अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।